जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। तो चला आज के खबर के शुरुआत करथन। कोंडागांव जिला के संवेदनशील क्षेत्र म सर्व आदिवासी समाज ह एकजुट होके अब धर्मांतरण के खिलाफ विरोध करत हे। फरसगांव ब्लॉक के ग्राम पंचायत भोंगापाल म दर्जनों गांव के ग्रामीण मन हजारों के संख्या म उपस्थित होके बैठक करिस, जेमा मुख्य रूप ले धर्मांतरण ल लेके आदिवासी समाज के गायता, पटेल, पुजारी अउ सरपंच समेत ग्रामीण जन गांव के देवी देवता अउ समाज के संस्कृति ल बनाए रखे बर धर्म परिवर्तन ल रोक लगाए के बात कहिस। उहें, धर्म परिवर्तन करे लोगन ल वापस आए बर बोलिस, लेकिन जेन लोगन अपन मूल धर्म म वापिस आना नइ चाहत हे, ओमन के आरक्षण समाप्त करे बर कलेक्टर ल पत्र लिखिस। ये मामला म चिंगनार परगना के अध्यक्ष सुकुल राम कोमरा ह कहिस के लगातार अंदरूनी लालच देके भोला भाला आदिवासी मन ल तेजी ले धर्मांतरण करवात हे, जेखर कारण देवी देवता के अपमान होवत हे। जम्मो लोगन पूर्ण रूप ले आरक्षण समाप्त करे बर कोंडागांव कलेक्टर ल ज्ञापन सौंपिन। यही चोरों के कारण हम लोग गुलाम थे। आज भी यही आज का बैठक धर्मांतरण के विषय को लेके पूरा ये हमारे 17 गांव परगना के अंतर्गत हम लोग रखे थे और इसमें करंगल परगना, बेनूर परगना, बोंगोली परगना, छोटे डोंगर परगना के लोग भी आए थे और धर्मांतरण के विषय में चर्चा जो हुआ और पिछला जो जनदर्शन में हम लोग कलेक्टर साहब को आवेदन दिए थे, उसमें कलेक्टर साहब आवेदन को एसडीएम मैडम को फॉरवर्ड कर दिया, उसको जिम्मेदारी दे दिया कि आप जाके उस क्षेत्र के पब्लिक के साथ बैठो। तो मैडम को तो बुलाए, टीआई साहब लोगों को भी बुलाए, परंतु तहसीलदार साहब भी आया, परंतु पब्लिक के बीच में नहीं आया। कुछ जनप्रतिनिधि लोगों को वहाँ पंचायत भवन में बुलाए और सारा यहाँ का जो रूपरेखा का जायजा लिए और आवेदन भी दिए हैं।